रहीम प्यारा ॿारो अस्सलाम वालेकुम। अॼु असां सिंधीअ जी NMT जो पहिरें क्लास में सिंधीअ जी पटी सिखंदासीं। सिंधीअ जी पटीअ में 52 अखर हूंदा आहिनि, जंहिं मां कुझु अखर उर्दूअ जी तख़्तीअ सां मिलंदा जुलंदा आहिनि। अचो त ॾिसूं त उहे कहिड़ा लफ़्ज़ आहिनि जेके मिलंदा जुलंदा आहिनि, जीअं अलीफ़, बे, पे, ते, से, जीम, जे, चे, हे, खे, दाल, ज़ाल, रे, जे, सीन, शीन, स्वाद, ज़्वाद, तोए, ज़े, ऐन, गैन, फे, काफ, गाफ, लाम, मीम, नून, वाव, हे, हमज़ा। जी त प्यारा ॿारो, वधीक डिफरेंट अखरनि जी वज़ाहत अॻिते हली कंदासीं जीअं जीअं असां सबक़ु पढ़ंदा हलंदासीं। अचो त अॼु असां पंहिंजे उनवान ते अचूं था। सबक़ु पढ़ूं था। अलीफ़ अख, बे बदक, बे ॿिली, भे भित, ते तारो, थे थेलो, टे टोपी, ठे ठूठ, से सवाब, पे पग। हिकु दफ़ो वरी रिपीट था कयूं। अलीफ़ अख, बे बदक, बे बुक, भे भित, ते तारो, थे थेलो, टे टोपी, ठे ठूठ, से सवाब, पे पग। जी त प्यारा बच्चो, अॼु जो असांजो सबक़ु आहे अलीफ़ खां वठी पे ताईं। हिन खे तव्हां पंहिंजे रफ़ कॉपीअ ते लिखी होमवर्क में सेंड कंदा ऐं बार बार हिन जी रीडिंग कंदा। थैंक यू।